जब आप एंट्री करे हो, तो ऐसे कोई दबाव, काबर कि शुरुआत में छत्तीसगढ़ भी हवे और फिल्म इंडस्ट्री भी है, त छत्तीसगढ़िया लइका मन वैसने भी डरथे, लेकिन जब फिल्म इंडस्ट्री में जाथे, त एक अफवाह उड़े है ना कि लड़की मन ह जाथे इंडस्ट्री में, कदम रखथे, त ओकर साथ में मतलब भद्दा व्यवहार करना, विवाद करना कोई प्रकार के, त कैसे संघर्ष करे हो आप अपन मोर साथ ऐसे कुछ होबे नहीं करिस। मोर साथ ये प्लस होते गिस शुरू से मोला। मतलब मैं देखथों, बाकी साथ का होथे मोला पता नहीं। मोर साथ तो भगवान साथ रहे हे और कभी मोर साथ ऐसे नहीं होइस कि कोई मोर से मिसबिहेव करे। या मोला तो एक प्रकार से मोहन दादा मिल गए, मोहन सुंदरानी जी, जो मोर भावना के कदर करे। मैं तो महासमुंद के रहइया, बस में जाऊं, शूटिंग के बेरा तक पहुंच जाऊं, टाइम के आज भी मैं बहुत पंक्चुअल हूँ कि मैं वक्त के बहुत कदर करत हूँ मैं। और मोर माँ के कहना भी रहे कि कोई चीज ला अगर करत हस तो अच्छा से कर, शिद्दत से कर, ताकि तोला वो में बेनिफिट मिले।